नमस्कार भारत देश हा विविधतेने नटलेला देश आहे याची प्रचिती आपल्याला नेहमी येत असते आणि इथे जे नाना धर्म पंथ आहेत यांची एक आध्यात्मिक परंपरासुद्धा आपल्याला बऱ्याच वेळा त्याची एक प्रचिती येत असते आणि इथे केल्याने देशाटन रामदास स्वामींनी जसं म्हटलेलं आहे त्याप्रमाणे इथे परिभ्रमण परिराजक अवस्था यातनं जाणारे अनेक साधू सुद्धा आहेत स्वामी विवेकानंद रामदास स्वामी यांनीही खूप पदयात्रा केली आहे संत नामदेव संत नामदेवांच्या ज्या ओव्या गुरु ग्रंथ साहेबमध्ये आहेत त्यात शीख पंथाचे लाभसिंग म्हणून एक यात्रेकरू मला भेटले की जे नेहमी त्यांचा यात्रा करणं हेच उद्दिष्ट असते घर सोडून ते सायकलनी परिभ्रमण करीत आहेत तर अशा लाभसिंग यांच्याशी मी संवाद साधला तो संवाद मला तुम्हाला दाखवण्याची इच्छा होती आहे तुम्हाला हा संवाद कसा वाटला हे तुम्ही जरूर अभिप्राय नोंदवा आणि जर तुम्हाला या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा धन्यवाद आपण आता हा लाभसिंग यांच्यासोबत मी साधलेला संवाद ऐकू थँक्यू नमस्कार आज मला इथे आपल्या घाटपुरी बायपासवर श्री लाभसिंग हे दिसलेले आहेत आणि हे सायकलवर यात्रा करत आहेत नांदेडपासूनही निघालेले आहेत तर हे पूर्ण भारतामधल्या भारत की ना भारतामधल्या गुरुद्वाराच्या ठिकाणी यात्रा यांची ही असते आणि या त्या उद्देशाने निघालेले आहे प्रत्येक गुरुद्वाराच्या ठिकाणी हे जातात तर आप फर कासेने राहिना पे आपका का राहिना पे घर घर पंजाब घर पंजाब मे वो छोड़ दिया की फिर अभि की जाते आहे क्या घर पे जाते आहे कभी कभी यार ये यात्रा कब पूरी होंगे आपकी कब होगी पूरी कब होगी चलती रहेगी तो यात्रा चलती रहेगी अच्छा और ये यात्रा से क्या हासिल करते हैं आप क्या साध्य होता है किसका उद्देश्य क्या है यात्रा का है? यात्रा का उद्देश्य क्या है किस लिए रहती, रहती है यात्रा हाँ तो क्यों करते है किसके क्या के लिए करते हैं यात्रा यात्रा करते हैं हैं कि मैं जाते जाते था मंदिर में हाँ तो क्यों करते हैं ऐसा क्यों करते हैं बस गुरु गोविंद सिंह यानी धर्म आ, के लिए आ, आ, अच्छा गुरु ग्रंथ साहिब के लिए आ, अच्छा तो ऐसे बहुत सारे लोग निकलते हैं फिर आ, बहुत जाते, है लोग जाते हैं लोग हाँ तो ये सब इकट्ठा होते हैं क्या कहीं ऐसा कुछ नहीं चलते रहते हैं चलते रहते हैं तो अभी आप कहाँ से कौन से गुरुद्वारा से आए अभी बालापुर और आगे वाला कौन सा गुरुद्वारा है आ, तर आता है मलकापुर गुरुद्वारा ला जा रहा है मग वहाँ पे फिर रुकेंगे क्या वहाँ पे रुक जाएंगे फिर दूसरे दिन निकलेंगे। अच्छा अच्छा अच्छा, अच्छा। एम पी पढ़ता है एम पी हाँ तो ये मैंने ऐसा सुना है कि ये हमारे इलाके में जो गुरुद्वारा है जैसे बालापुर मलकापुर तो ऐसा मैंने सुना है कि यहाँ से गुरु गोविंद सिंह गए थे इस मार्ग से तो ये बराबर है क्या ये सही है ना तो जिस जिस मार्ग से गए हैं वहाँ वो गुरुद्वारा बनने थे ऐसा हम यहाँ इधर के लोग बोलते हैं तो ये बराबर है क्या अच्छा अच्छा तो मुझे आपसे मिलकर बहुत अच्छा लगा और सिख धर्म जो है सिख पंथ जो है ये तो हिंदू धर्म ही है एक और इसने बहुत बड़ा योगदान दिया है भारत के इतिहास में तो गुरु गोविंद सिंह के जो साहबजादे थे वो शहीद हो गए थे तो आपका इन्हें ये पंथ का बहुत ही बड़ा योगदान भारत में रहा है तो इसलिए मुझे ऐसा लगा कि मैं आपसे बात करूँ रुक के तो मैंने आपको रुकाया आपकी यात्रा में तो मैं उसके लिए माफ़ी भी चाहता हूँ लेकिन वो आपकी आगे की यात्रा के लिए आपको बध, बधाई देता हूँ तो आपका कुछ खाना पीना वगैरह फिर कैसा होता है गुरुद्वारा में होता है गुर्दवारे, गुर्दवारे हो जाता अच्छा ठीक है ठीक है ठीक है धन्यवाद आपने बातचीत की हमारे साथ में बहुत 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 धन्यवाद तरशी एंजी साइकिल है यांचं थोडंसं सा सामानसुद्धा यांनी सोबत घेतलेलं आहे आणि सायकलमध्ये काही प्रॉब्लेम आला तर ह पंपसुद्धा घेतलेला आहे आणि हे असे भारताचं हेच वैशिष्ट्य आहे की आपलं घरदार सोडून असे अनेक लोक आपल्या परंपरेला अनुसरून असे कार्य भारतामध्ये करत असतात त्या त्यापैकीच एक आहेत हे लाभ सिंग धन्यवाद कमेंट करा चॅनल सबस्क्राईब करा